ये नज़्म है जेको आज़ादी जे सिंबॉलिक हवाले से मुझे लिखियल है कंहिं पखीअ खे तफ़सील ठाहे पोइ माण्हू जेकॾहिं पंहिंजे वतन ऐं पंहिंजे साणे जी ॻाल्हियूं करे। हुनजो उनवान आहे सर और रात जो पीलो चंड। को आहे जो वींदड़ वग़ैरह जे पखीड़नि खां मूंखे सिर्फ़ ही पुछी ॾे त हिते बंदि पियल हिन पखीअड़े जूं भुलिजी के तिन खे कॾहिं यादगिरियूं बि आयूं। संझा जो वाहे रंदा वरंदड़ पखियुनि खां सिर साग टारियुनि कंडियुनि ॿेरियुनि खां अंजीरनि ऐं तूतनि जे घाटनि छुगनि खां को आहे जो मूंखे सिर्फ़ ही पुछी ॾे त ॾुख सुख में गॾिजी गुज़ारियल घड़ियुनि जा सरो सांझ सावण कचुनि जा सनीहा चेटनि वारियूं ॿारियूं जूअर संग झूला नशीला नशीला हिंदोरा हवाऊं अनोखियूं सदाऊं बिंभुरकियुनि जा झूटा मोतियनि ऐं गुलाबनि जा बहकियल ॿरूटा लुॾी झूमी जिन ते कबियूं हूं रिहाणियूं सितारनि जे टिम टिम में अणखुट कहाणियूं अथव यादि कॾहिं अव्हां साण गॾु को सफ़र में हुयो साण नंढड़ो पखीअड़ो। अथव यादि कॾहिं अव्हां साण गॾु को सफ़र में हुयो साण नंढड़ो पखीअड़ो जो विछड़ी अव्हां खां कफ़स में पियो आहे ऐं उन विछड़ी वियल जूं निमोरियुनि जे रुत में पिपल जे पतनि ते खिड़ियल चांदनियुनि में कॾहिं के अव्हां खे संभारूं बि आयूं वग़ैरह थी वाहेरुनि ॾांहुं वरंदड़ पखीअड़ो अञा ताईं पंहिंजनि आखेरनि मथां छा सर राति जो चंड पीलो खिड़े थो। अॼु बि तव्हां जिन ॿिनि नंढड़ियुनि अखियुनि में छा चेटनि जा सभु अक्स हेॾा रहनि था। असां वारनि नसलनि जे मुंहं ते अञा बि छा अॻुजां सदाई उदासी रहे थी। आखेरनि जे सनड़ियुनि विछुनि मां असुर जो सयादनि खे ॾिसंदे सरापियल रहो था। छा ॿाझर जे संगनि ते झूलींदे साॻिया पुराणा उहे ई तराना चओ था। डिसंबर जे विल्ह में आदियुनि ताईं जागी सॼे ॾींहं जे कशमकश वारियूं ॻाल्हियूं वहीअ जे उॾारनि जा किसा खणो था। गुलेलनि ऐं गोलियुनि खे फुर्तीअ सां टारणु कंहिं देरे था दाणे लमाइण जूं ड्राड़ूं लुरियुनि ऐं लुकुनि में चोगे काड़ उॾरी विस्यामियल संझा जो वग़ैरह थी वरो था। कुंबाटियल या ज़ख़्मी कंहिं घायल बचे खे सारी राति छातीअ सां लाहे रो था। ख़ुशीअ ख़ौफ़ में गुज़रंदड़ हर लम्हे खां हर घड़ीअ खां मञुमि इन अहिड़ीअ ज़िंदगीअ खां कोई संगी साथी बिना ख़ुशि न हूंदो हा पर पोइ बि शाह बलूतनि जे शाख़ुनि ते पंहिंजनि बसेरनि जो अहसासु छाहे। ओ पंछो ओ कड़छो ही सोचींदा वञिजो ततियुनि जी साणाईअ में मांझां दिड़ियुनि ते कंहिं विश्राम जो पहर केॾो भलो आहे। खुलियल उभ में ॾोटियुनि कलाबाज़ियुनि जो केॾो कैफ़ आहे कहीं सोचियो आहे। आदियुनि मांझियुनि जो पंहिंजनि मंशाउनि सां कंहिं लहंदड़ सूरज कंहिं हसी बाख वेले घटाउनि सां घनघोर घेरियल गगन में पाबंदियुनि खां आज़ाद थी वसंदी या बन में बेपरवाहियुनि सां जो भॼंदा वतो था। गोलियुनि ऐं गुलेलुनि जे मारनि खां निकिरी बेधड़कियुनि सां जेको पहर खन जियो था। तंहिं पल खे कफ़स जूं ॼमारूं चवनि थियूं त पिंजरे में पियल जो कहिड़ो मर्तबो आहे। उॾारूं आज़ादी अजब जो नशो आहे। चङो आज़ादियुनि जा उॾंदड़ सफ़ीरो जे कहवेर मुंहिंजनि अबाणनि कखनि था। अव्हां जो जे इतफ़ाक़ धारा गुज़र थिए त चइजो न ज़ैतून लामुनि जा सपना अंबनि ऐं पेरुनि जे हुगान जा सपना संभारींदा वञिजो चङो अलविदा ऐं वतन जा खीड़ो।